आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका मन छह सूत्रीय मांग ल लेके धमतरी नगरी मुख्य मार्ग म रैली प्रदर्शन करिन। रैली म जोर-शोर ले नाराबाजी करत सैकड़ों के संख्या म कार्यकर्ता सहायिका मन शामिल रहिन। बता दन के कलेक्टर दर देहे बर सरकार ह जन घोषणा करे रहिस। 4 साल होए के बाद भी मांग पूरा नइ होए हे, जेखर कारण कार्यकर्ता सहायिका मन विधायक निवास जाके ज्ञापन सौंपिन, जेन मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया के नाम म दिए गइस। निश्चित समय अंतराल म मांग पूरा नइ होए के कारण अनिश्चितकालीन धरना प्रदर्शन जारी हे। हम आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका हम रैली निकाले हैं और माननीय मुख्यमंत्री के नाम से माननीय विधायक महोदय के कार्यालय में हम उनके माध्यम से ज्ञापन दे रहे हैं। हमारी छह सूत्री मांगे हैं। सरकार भी जन घोषणा पत्र में दिए हैं कि आने के बाद में आपको जन घोषणा पत्र में दिए हैं कि आप लोगों की मांग पूरी की जाएगी, कलेक्टर दर दिया जाएगा। तो अभी तक के 4.5 साल पूरा होने की स्थिति में है और हमारी मांग को पूरी नहीं किए हैं। और इस तारतम्य में हम माननीय विधायक महोदय के द्वारा हम अपने महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया जी से और माननीय मुख्यमंत्री जी के नाम से ज्ञापन देने आए हैं और हमारी मांगें जल्द पूरी करें, हम यही चाहते हैं। क्योंकि हम लोग यहाँ अनिश्चितकालीन हड़ताल धरना पे बैठे हैं, हम ज़्यादा दिन तक ले जाना नहीं चाहते। हमारी मांगें पूरी कर दे, हम वापस हो जाएंगे।